मजली तोके देख के, हाय रे किसान किसान लगाथे। तो जोहार सबके के, तो मैं एक आनंद लोहार और तोहनी के एक विशेष वार्ता तोहनी के सामने मैं लेके आओ जे बताए के माने बहुते माने एक्साइटेड हो। तो हमनी के बीच में जाने माने सिंगार झारखंड से हमनी के बीच में उपस्थित होते 28 सितंबर हमनी के लीदू चाय बागान के खेल पथार में। तो मोर एक विशेष अनुरोध है जे उकर माने चाहने वाला आसाम में बहुत तम लाखों कोटि कोटि में उकर अनुरागी सब है। तो सबके के विनम्र अनुरोध जे उकर प्रोग्राम में सबे को एकदम दले बले निकल के आबा बीज रंग है। और जितना भी माने हमनी के परिवार सब है, बाप माए काका काका दीदी नाना नानी माने इत्यादि जी आई माने चिरिंग पिटिंग छुआ पोता सब एकदम नवा नवा निजर निजर ट्रेडिशनल ड्रेस में निकल के आबा और अपना उकर साथ में तो के सहयोग करके एकदम धूमधाम से नाचबै गाबै फुर्ती करबै बोल के मैं विनम्र अनुरोध करा था। तो तोहनी नहीं भुलाबा लीदू बागान के खेल पथार में 28 सितंबर। तो दादा हमनी के यहाँ आवे के खुशी में एक हमनी के सामने वीडियो बना के भेजे, उ वीडियो के मैं तोहरे मन के देखा तो तोहनी वीडियो के भी तोहनी सुन लो। अरे तेरे पूर्व प्रांते सोना के रासाम देश हो, हरियाली आयो तो के करथी जोहार, हरियाली आयो तो के करथी जोहार। जोहार मोय लागो अर्जुन लकड़ार मोय रौरे मकर बीच में 28 सितंबर के असम चाय मजदूर संघो लीडो यूनिट कमेटी कर उद्योग में करम परब मनाए लगी आवत। तो जितना भी मोर चाहे वाला आयो बाबा काका काकी मामा मामे दादा भौजी जेते चिरिंग पिटिंग छुआ मने गोतिया मन सब एकदम रिजे खुशी एकदम आबा। और नवा नवा लोग फटा मन पिन का खूब सारे हम एकदम झुमेर भी खेला और बहुत अच्छा अच्छा गाना चली और सब एकदम एंजॉय करब। तो तमाम कमेटी के दिल से धन्यवाद है, मोके इतना सुंदर मोरम से हकाए लगिन प्यार देवे के लगिन। और जगह लागे लीडो चाय बागान कर खेल पथार में, ठीक है। और डिस्ट्रिक्ट लागे तिनसुकिया डिस्ट्रिक्ट। तो डेट भुलाए न 28 सितंबर के लाए दिल से जोहार प्रणाम।